नाज़न ही अहम ख़बर असां शेयर कंदा हलूं त कश्मोर वेझो कारे इल्ज़ाम हेठि जवाबदार नुंहुं ऐं पंजाब वासी पेशेमाम खे गोलियूं हणी क़तलु करे छॾियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर गुल सुमरो मूजिबि ॻोठ लदु दश्ती में कारे इल्ज़ाम हेठि जवाबदार गुलसमान दश्ती पंहिंजे नौजवान नुंहुं हनीफ़ा दश्ती खे गोलियूं हणी क़तलु करण खां पोइ पंजाब वासी पेशेमाम सेफुल्ला लुंड खे बि क़तलु करे इतला पुलिस वाक़े वारे हंधु पहुची ॿिन्ही मकतूलनि लाश तहवील में वठी अस्पताल मुंतिल जिता जरूरी कार्रवाई बाद बादसन हवाले क्या वह होना पुलिस कतल में मुलवि जवाबदार गुल जमान के गिरफ्तार कर वरत तो पुलिस मूज गिरफ्तार कल जवाबदार का जांच जारी है